গুटे तांकर नारी मानकर आदि मातार कथाटे पतराम हां काक बोली कर पतराम जानि छो का मुई का जानी छ बा थार एक बार राधा माई गो ए मते कथाटे बुझिमि देव बुझाई राधा माई गो आगो आदि मातार कथा पचारिल धन गो पचारिल धन मते आदि मातार कथा पचारिछ तुमके मैं काना पतरामी जानि जका ए मते से आदि मातार कथा देव बुझाई राधा माई गो ए मोई कथाटे बुझुते देव बताई राधा माई गो दूसरा का बोला तेरे थाल घर दूसरा केते दिन पसरा करछु होय रे बाणी का बोला केते दिन की पसरा करछु होय रे बाणी ओए गो हे त पसरा की के खसरा मामो गो ओ जे केन के आरो फाल के जगह रे मा परतल के बोली छु होय होय 700 दला भी नहीं पाले राम मोराला रे ना बिला हे तो पागल है जो भलिया लागला देखला बेलु काना काना कहू जे मुई भी नहीं सखा माई पोत्राले आदि माता के शिव हरण कला जे के जन्म केला आमे कहे ना आदि माता बोली करी आदि माता हेले के कहू छ कणा बोलनो कणा के कहू छ बोलो काना के कहू ये कहू छ हां ए बाबू कहू जे मां ए ननी देख तो रे तार बेड़ा कथार काथी रे बुझु जे दियो दे आगो समय नहीं जानबार ताल काण जानम एबे काना काना मने भी कथा कहू छन जी काणा माने आम सबु कथा कहलेन गज वृक्ष मने भी कहू छन कहू छ ओए सुनिते बसई वाह साइंटिस्ट काना नहीं कोला रे सखा ओ तो आदि मातार कथा पत्राले हाय आदि माता शिव संगे रति क्रीड़ा कले जे सची देवी जन्म हई जन्म हेले हेले आदि अनादिकर कथाटे आमे पत्रामा है तो आगो आदि मातार संगे आगो आदि मातार संग रे धन गो अनादि कर हेला मिलन तो घा आगो आदि मातार संग रे धन गो अनादि कर हेला मिलन आदि मातार संगे जेते बेले अनादि पितांकर मिलन हईतिला आगो सही आदि माता को गर्भवती हेले आगो सही आदि माता गर्भवती हेले हेले का करबो गर्भवती हेले गुटे कथा कहले लाजे का हला सदा पिला आदि माता केनता करथली जानजो का कोले ए गुटे अंडाटे पारिले मोर परार सही केनता अंडाटे पारथिले आदि ए पिला पिला हवा बाबू भाई आदि माता ओंडा भी दउ छ हां वाह जोहार गो मा तमर जात की हे बेटा हां तो शिव आदि माता के हरण कले जे गर्भ हितिले गुटे झियोटे जन्म जन्म हला किंतु अनादि पिता आदि माता संगे जेते गेले मिलन हितिला हां तो आदि माता गुटे अंडाटे देइतिले देख तो हेता आगो मोर धन आगो से अंडा रुकिए जन्म हइला माई को से अंडा रुकिए जन्म हइला माई को सभार मध्यरे देव बुझाई गो सुनिबे गो भौनिए भाई कथा के पूछी जे कहिबो माई गो सुनिबे गो भौनिए भाई रतबो हां ई हमर ई कहमी बोलछे तो त देखला बेलु तार सजे नहीं रहबार मां का हेला जे अरे दाम फुटा केंद्री केंद्री 6 फुटा बोलमी बोलछे नागो हो इतार जीवन छले कला का कथा कहू जे रे चुरी ओए हो कहू त केनता कहबा जे कहबा तो कहू त जे केते देबू 700 देबी नहीं है की नहीं आर केते से आर 200 अधिक देबू बोले 1400 देबी कुछ पर बजा
হাতে হাই এ তোমার ওরা বাড়ি ঘাট দেখো তো রে একলা একলা সব ফটোর নেই মা পহলা একলা হ্যাঁ বি গোলা আর ই বি জইছে হেলে বি কথা কহু যে বুবরা হ্যাঁ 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 বি আমার সপোর্ট যে আগো এ বিলা জনে জনে কে মারি দিয়েছিলে পান ফুটকা কইছি জানিছো কি জানি জানিছু পান ফুটকা যেন অষাঢ় মাসে যে ফুট ফুট করতেছিল হ্যাঁ তুমি জানিছো কেনতা কইছো গো ও তো বাবা কেরে এ হতো খড়া भी कहबा ए चमठा भी कहबा ए केसो भी कहबा আর মোর এই ঢোল ঘোড়া বি কহবা রে মা आ पेशी कहबो बोले भैंसी भी कहबा ये जने को है इने को है হ্যাঁ কইছি नहीं नहीं হ হ नहीं नहीं হ হ ওই ছপুটা ছপুটা हंता को रोडुते सेटा हेला হ্যাঁ हेला को बाबू डबल राइट ভাই তুমি গুটে কানর দেই তো ডবল রাইট দউছ का हेला হ্যাঁ बढ़िया बजालो सुन तो। আগো আগো एड दबार जगह रे दुईटा राइट दी दउछु কেন কেন নে তুমি তেল দউছ যে का हेला जे নাকে দউছু হাত তুই হেনে নেই দে তুই হে ছাতি রে রুক যে পাইবু ए ननी अरे बहाल रे बाड़ी खबसी হ্যাঁ স্কুল করছি গো মনিয়া বলমি না রে শুন তো আগো পহলা থর পিছলি সি আর থরে কে দেখ কাম বলছ বাজি এই ছপুটা ছপুটা এ বাড়ি ছপুটা केने কেন केने আর কেন দেবা মা বন তলে ন দেই দেবা বলে বল হওয়া से आदि माता जे अंडा देथिले हेटा फुटा बोइली ওই आदि माता जे अंडा टे देथिले गो से अंडा रो के जन्म हला मते टिके कहि दो तार ना कहि दियो का बोले चल আমি নেই জানি আমি যাচ্ছি हां के रे कार घर रे ना के जितमु बरसन नहीं गा हमार परकोती हंता আগো चलो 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 का हेला আসো এ মা আসো পিলা ছুয়া দে কহি দেলা বলি কথা দে কা কি খিজু ছ হ্যাঁ পিলা ছুয়া দে হ্যাঁ এই কথা হবে যে খাইবু হাত তুরি খাইবি দেবু মা জনম করছু আর কেনতা করব এ মা যাহা হেলা হেলা মু পিলা কে বুঝাউ চান নাই কহে আবা আব দে আসো মোর মুর খাইবা তোর মোর গাগো বলিয়া মুন মুই নেই খাগো বুড়িয়া মুন নেই বাগো এটা খারে মা বর কস মুই হে বিকাশটা খাইমি গো বিকাশ ওয়েস্ট ইন্ডিজ রু মুগাবে হয় आगो का हला पदे कहि दिन जे हेडे दुगु मना हला तुमे ता बोली अंडा दे दउछो तुमके तो अंडा देइछो बोली नी पत्रे आमे को तो बाधवार तो मुश्किल जे आर बेसी कहबो जगत तो जननी बेसी कहबो बोले राधा जन अंडा देथिला आर थोरे के पत्रा में काना इटा आगो आदि माता टा पत्रे छे कहो हां दुई नंबर थोर राधा मैं के नगर अंडा देला पत्रा में देवकी और यशोदा जन तीन तीन टा अंडा पारी थिले हेटा मैं फेर पत्र केन पुराण रखी छ केन पुराण रखी छ अच्छे के नहीं देखा में हां कह এই কথা বাতা কইলে তোমার ঘর কা ফিরি চলে জবাব করো ती जीबू বুঝুছো हां দিব বলে পড়বো हां जे का बोली এই কথা কইলে ঘর কা দিব বলে বলে তোমার ঘর কা গো তোমার বইলু কা হয় তোমার इताकर कथा छाड़ सुनो चलो बनी इताकू मैं कहली तुई ई कथा कहले घर के जिमी बोलबो मुई नहीं जाबो मी मते पत्रा रात सुनो सुनो काली संध्या रे देखो मैं गुडी कथाडे पचरली जे हमर घरे कुकुडा अछन हंस अछ हला कुकुडा माने विभिन्न प्रकार कुकुडा रखे छु হয় হয় कुकुडा देला 10 टा अंडा হ্যাঁ हंस देला 10 टा अंडा आर बिले देला 3 टा बोली छी
কহি নি পারলি মা গো মুই গণিত পিতাও কাড়া পাঠ ভরসা পড়িছে করে। কাগো আগো আগো কায় হল্লা মুই গণিত পাঠ পড়িছে এই কথা কর যেতে জলদি পারুছ দিও। হয় রে মা আদি পলাবো দুই থর ঝাড়া হয়নি ন দুই থর ঝাড়া হলো না এই, কালকে সেনে আট এটা থর আরো হবে কহ তোর তোরে গলে নো আদি মাতা নদী কড়া কানু গো মোর কেলা ব্রজমোহন কড়া কানু গো এ মোর কেলা ব্রজমোহন যাহা পচারিল যাহা পচারিলাম কহুছে পুরা মর গেলা ব্রজমোহন আদি মাতা জান পুরা অন্যায় কদেলে পুরালম অন্যায় কদেলে পুরা সে অন্ডারু বিরাট পুরুষ জন্ম গেলা পুণ সে অন্ডারু বিরাট পুরুষ হেলা হেলা পুণ কলা কানু গো মোর গেলা ব্রজমোহন ননিল আদিমাতা যে যাহাকে অন্ডা উপরে জাত করিଥିଲେ ସେଥିରୁ ବିରାଟ ପୁରୁଷ ଜନ୍ମ ନେଇଥିଲେ আর বেড়া হেমানকর কাম কানা হেমানা রাত হেলে তেল ধরবে রগড়িবে হ্যাঁ তো তা বলে তুই ভার বয়ে করু ভার বইবে হেমানকর কাম তেল লগড়াটা ଏ ନନି ଆମର କାମ ରେ ତେଲ ଲଗାବାର ହେଲେ ଗୋଟେ କଥା ତମର କାମ କାଣା ଇ ତାର କପଡା ଚୋରାବ ତାର ଦହି ଚୋରାବ ଘର ଘର ପଶବ তোমার কাম কানা আমার কাম কাଣା আমার তো কাম কপড়া চুরা তোমার কাম কানা হে তুমি আগে গাধি যাবার উলগ্ন হেব কাଣା তোমার কাম হেটা ଦେଖୁଛ ଲୋ ননিলো লাগে মানকে নিয়ে বলছিনি তুমি তো আনো ন বল মুহেলা কা করবি যেন ঘাটরে নারী মানে স্নান କରୁଛ হয় ହେনକି ତୁମର ପୁରୁଷ ପିଲା ଯିବାର କାଁ ଦରକାର কা ଅଛି হেলা জি খাଇବା ଜାଗାରେ ବି ଲେଖା ହେଇଛେ ହଁ ପୁରୁଷ ମାନେ ଗୋଟେ ସାଇଡ ହଁ আর ସ୍ତ୍ରୀ ମାନେ ନେଇ ଗো মহিলা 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 হয়ে গো ହେତିର୍ ଲାଗି ତ କହିଛନ୍ মুই তো কদম কছে বয়সী মোর আগে আগে খাট কর বলি তোমাকে কে কহেলা কে জানিছে কদম গছি বসিনা দেখলা কেহে নেই দেখা বলছে ভগবান হেলে নেই দেখবা হ্যাঁ দেখবে নেই বাহ গো ବାବୁକୁ ଏ ନନି ପଲାବେ କି ନି ପତ୍ର ତ ପହଲା হ্যাঁ বিলকুল দেবো নেই বিলকুল নেই আগো যে মোর বহুকে কা বলবো তুমি তুই যাকো কহ তো মুই মাই বলমি তো নাই বলবো হ্যাঁ সেটা কথা কোন না কইছ তোমাকে মাই বলমি হেতা কেনতা বইনি কে জানিছে তিগড়ে পাগলানটা কাকো মোর বাড়ি হেলা এভে বাবা। বিগড়ে নেই গো ননিল ধন মালি রে সোনা